अस्सलाम वालेकुम एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। अॼु जे लेक्चर में असीं टॉपिक डिस्कस कंदासीं कंटिन्यूड रेशियो। कंटिन्यूड रेशियो खे असीं डिफाइन कंदा आहियूं। कंटिन्यूड रेशियो शोज द कंपैरिजन ऑफ थ्री क्वांटिटीज। कंटिन्यूड रेशियो जेको आहे उहो असांजी कंपैरिजन शो कंदो आहे टिनि क्वांटिटीज जी। जीअं एग्जांपल में हिते गिवन आहे वी हैव ए कामा बी कामा सी। असां वटि टे क्वांटिटीज आहिनि ए बी ऐं सी एंड ए रेशियो बी एंड बी रेशियो सी। ऐं ॿ रेशियोस गिवन आहिनि ए रेशियो बी ऐं बी रेशियो सी। त असां इनखे कीअं लिखंदासीं? ए रेशियो बी असां पहिरियों लिखियोसीं, उन खां पोइ सेकंड नंबर ते बी रेशियो सी गिवन आहे त बी रेशियो सी नेक्स्ट लाइन ते लिखियोसीं। हाणे ए असां सेम लिखियोसीं, उन खां पोइ बी वारो ही जेको पोर्शन आहे ॿिन्हिनि में कॉमन आहे, हिकु दफ़ा लिखियोसीं बी, उन खां पोइ रेशियो सी। हाणे हीअ असां ईअं छो लिखियोसीं? इन करे लिखियोसीं त असां शो करणु पिया चाहियूं त जेको कंटिन्यू रेशियो हूंदो आहे उहो थ्री क्वांटिटीज़ जी कंपेरिज़न हूंदी आहे। हाणे ए बी ऐं सी जेके आहिनि टे डिफरेंट क्वांटिटीज़ आहिनि ऐं उन्हनि जी कंपेरिज़न आहे। ठीकु आहे। उन खां पोइ एग्जाम्पल असांजो गिवन आहे। एग्जाम्पल में छा गिवन आहे? एग्जाम्पल में ए रेशियो बी इज इक्वल टू 1:2। ठीकु आहे, हिकु रेशियो मिलियल आहे एंड बी रेशियो सी इज इक्वल टू 4:3। हाणे ए रेशियो बी रेशियो सी असां लिखियोसीं, टे क्वांटिटीज़ आहिनि। हिन में ॾिसूं था असां ए रेशियो बी ऐं ॿियो छा आहे बी रेशियो सी आहे। माना ए बी ऐं सी असां वटि टे क्वांटिटीज़ अची वियूं। ए रेशियो बी असांजो इक्वल छा जे आहे 1:2 जे, असां 1:2 हिते पुट कयो। उन खां पोइ बी रेशियो सी असांजो छा गिवन आहे 4:3 जे, त असां ही पुट कयोसीं 4:3। हाणे इनखे सॉल्व करण जो तरीक़ो छा आहे? जेको ए वारो फर्स्ट नंबर हूंदो उहो असां मल्टीप्लाई कंदासीं सेनी नंबर सां सेकंड नंबर सां। ठीकु आहे, माना बी रेशियो सी जेको गिवन आहे उन सां बी रेशियो सी बी वारो जेको नंबर आहे पहिरियों नंबर सेकंड नंबर जेको ही नंबर आहे उन सां 1 खे मल्टीप्लाई कंदासीं 4 सां, रेशियो जी सिंबल ॾेई 2 खे मल्टीप्लाई कंदासीं 4 सां, मीन्स हिन ॿिन्हिनि खे पाण मल्टीप्लाई कंदासीं 2 मल्टीप्लाई बाय 4, रेशियो जी सिंबल ॾेई 2 खे मल्टीप्लाई कंदासीं 3 सां। बी वारो फर्स्ट एलिमेंट सी वारे एलिमेंट सां मल्टीप्लाई कंदासीं 2 into 3 थी वेंदो। 1 into 4 थी वेंदो 4, 2 into 4 थी वेंदो 8, 2 into 3 6। हाणे असीं उहो टेबल लॻाईंदासीं जेको टिनि नंबर से वञे। त 2 जो टेबल आहे 2 to the 4, 4 to the 8 and 3 to the 6। हाणे ही टेबल जेको आहे उहो सभिनी ते वियो त असां इहो टेबल लॻाईंदासीं त रेशियो थी वेंदो 2:4:3। इन खां पोइ को बि अहिड़ो टेबल न आहे जेको टिनी असांजे नंबर्स ते वञे, 2 ते वञे, 4 ते वञे, 3 ते वञे। त पोइ असां इनखे छा चवंदासीं? इहो असांजो आंसर आहे।